मांद्रे मतदारसंघात की फुडले 2007 चे असेंब्ली इलेक्शन कंटेस्ट करतलो आणि आपण जिखून येतलो असे ते वारंवार पत्रकारांकय सांगतात की आपण आता ऍक्टिव्ह जालो आणि ते विजिटय करतात. ते उद्देशान आम्ही त्यांना एकच सांगूंक सोदता की मायकल लोबो हेची जर राजकीय कारकीर्द आम्ही पळयत जाल्यार ह्यो खंयच्या पार्टेक लॉयल आहा काय. 2022 पयलीं तो बीजेपीत आसलो आणि बीजेपी कडल्यान सगळी त्यांनी आपापली सगळी मतदारसंघात कामां करून घेतली आणि लास्ट मोमेंटाक बीजेपी जी संघटना बीजेपी सरकाराक त्यांनी सायडीन दवरून काँग्रेसीत प्रवेश केलो आणि काँग्रेसची तिकीट हाडली आणि काँग्रेसच्या तिकीटीचेर तो जिखूनय येयलो आणि जिखल्या उपरांत तुमकां सगळ्यांक खबर आहा बांबोळे थंय खुर्सा कडेन म्हणा किंवा महालक्ष्मीचे पणजे टेम्पलाकडे म्हणा किंवा बोडगेश्वराच्या म्हापसा टेम्पलाकडे सगळे एमएलए वचून त्यांच्यानी एक शपथ घेतली की आम्ही कशेच फुटचे ना. सो एक प्रकारे मायकल लोबोन हो विश्वासघात केलेलो आसा एक काँग्रेसच्या पार्टीचो आणि एक बीजेपी पार्टीचो. हो एक म्हणजे त्याच्या फुडें मायकल लोबो फुडें एक लॉयल आसा तो एक प्रश्नचिन्ह निर्माण आसा. आज आम्ही पळयतात की मायकल लोबो म्हणटा की आम्ही मांद्रे मतदारसंघात कंटेस्ट करूंक सोदता पण तेका खबर ना की त्याच्यात कॉन्स्टिट्युएन्सीत कितले लोक नाराज आसात. आयजूच आम्ही व्हिडिओ पळयला की सुदेश मयेकर म्हणून हो म्हणटा की बाबा आमच्या मतदारसंघात उदकाचो स्कॅरसिटी ऑफ वॉटर, स्कॅरसिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी, टॅक्सी इश्यू आसात, ते शिवाय बरेचसे विषय आसात आणि जेन्युइन विषय म्हणजे तुमकांय सगळ्यांक खबर आहा कलंगूट कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे थंयसलेच लोक उलयतात की दिसा दवड्या थिंगा प्रॉस्टिट्यूशन जाता, ड्रग्साचो व्यवहार जाता किंवा ते डान्स बार जे चल्लेले आसात पळय ते लोक उठाव करतात. युवा वर्ग कलंगूटचो आयज रस्त्यार देंवता. तर कित्या खातीर देंवता तर हे डान्स बार रातचे सबंद रात्रभर डान्स बार थंय चालू आसतात, नॉयज पोल्युशन आसता. हेच्या खातीर ते कितले फावटी मायकल लोबो कडेन वचून मेळ्ळे जाल्यार तो मायकल लोबो तांकां कांयच कान हलयना. तांकां कोर्टाची पायरी चडोवन ते डान्स बार बंद करचे पडटा. हेच्या वयल्यान तुम्ही चिंता की हे सगळे अनैतिक धंदे कोणाच्या आशीर्वादान चलतात आणि हे जर सगळे तो मायकल लोबो जर चलयता आणि तो जर मांद्रे मतदारसंघात जर तो निवडून येवपाक किंवा कंटेस्ट करूंक सोदता जर बाबा रे आम्ही तुका सांगतात की आमकां दुसरे कलंगूट आमच्या मांद्रे मतदारसंघात नाका.